प्रेम से बोली शेरा वाली मैया की जगत जननी जगदम्बा मैया की जय हो। देखी जैसे ही कुआर के महीना चढ़ जाला हमनी के घरे घरे माई बहन गीत गावे लगे लो और देवी माई के पूजा के सामान जुटावे लगे लो। वैसे ही हमनियों के कुछ गीत गावे खातिर इकट्ठा भइल बनी जा। पूरा राजू जी के टीम इकट्ठा बा और हमनी के संजय सर, अरविंद जी, प्रभलेश जी, सबके यहाँ इकट्ठा भइल बा। देवी माई के बड़ा सुंदर सुंदर भजन हमनी के लेके रउआ सभी के बीच आओ तनी। लेकिन रउआ सभी से एगो रिक्वेस्ट बा, विनती बा कि अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद रउआ सभी देहब। बड़ा सुंदर एगो पचरा के भाव लगल बा कैसे कि चढ़ते नवरात्र मैया आर छोड़ के पहाड़िया एगो हमरे नियर भक्त माई के आवे खातिर सब सामान जुटोले बा, आसनी लगोले बा, बड़ा प्यार से माई के बुलावो तक कैसे कि चढ़ते नवरात्र मैया आर छोड़ के पहाड़िया कि आसनी लगवनी मैया, आसन लगवनी मैया, हमारी झोपड़िया आसनी लगवनी मैया, हमारी झोपड़िया आसनी लगवनी मैया। चढ़ते नवरात्र मैया छोड़ के पहाड़िया आसनी लगवनी मैया, हमारी झोपड़िया आसनी लगवनी मैया, हमारी झोपड़िया आसनी लगवनी मैया। जय हो। तोहरे चरण में भी चढ़ते नवरात्र मैया, सेवका के घरे आवा, आसनी लगवनी मैया, हमारी झोपड़िया आसनी लगवनी मैया।
चाहे मैया साँझ होखे चाहे मोर हरियावा चाहे मैया साँझ होखे चाहे मोर हरियावा आसन लगैनी मैया हमारी